अरे पूजवा के बातें मत कर। उहे तो भैया एगो सारा स्कूल भर में जौना के देख के अपन जियरा चुरावे बड़ी माल लागली रे। हाँ सुन ना, कथी कहला जितना फूल माला बा न पूजा में लागे वाला, हाँ उ सब हम मंगरू माली से बतिया ले बनी, ठीक बा, दोसर से मत बतियाइए। हाँ पापा उखा है ना कि सरस्वती पूजा के तैयारी चलत था, सब्जी में हमारे बा तब उहे बात की बाप है तोहर करैत सांप ना सब सुननी हो। अपना मतरिया ऐसा बेवकूफ समझ ले बड़ी क्या हमरा? कौन बेवकूफ है जी? हम बेवकूफ है तोरी जाने लगे रो। हम कहत रहनी हो कि देख तोहर मैया 40 साल को हो गई, आज इतना ब्यूटीफुल लागली, मन करेला रहुआ ना जी कल ही कथा के सामने बोलत रही नहीं सब। तोनी के 90-20 वाला लव स्टोरी खत्म होई, शक्ति कपूर बन के घुसियो में भूख मतलब बोल बात तोहनी हमरा कहत लह कि तू साथे में रह जेबी, साथे में रह जेबे। का भइल मास्टरवा 7 क्लास से 6 क्लास में रख देलस का? जा ई मुहवा से खाली गोबरे निकलबा, कभी शुभ ना बोली है। अरे इनकर पहले से आदत बा, लोग गाड़ से हो गेला, ई मुंह से हो गेला। आई वांट टू से दैट यह 5 दिन के बाद सरस्वती पूजा है। हाँ तब तोहनी के सुपुत्र अब की बार के सरस्वती पूजा में सबसे बेसी चंदा देवे वाला बा। अब की बार सबसे बेसी जवन चंदा दी सरस्वती मैया ओकरे के सबसे ज़्यादा बेदिया दे के जई है, पासे पास हो जाए। आय हाय रे मोरे कुल के दीपक, कितना हमार राजा के पूजा पाठ में ध्यान रहेला, कितना बढ़िया सोच बा। घटिया सोच बा ना देख लू अपना गौवा में छठी मैया के जमीन किने खातिर पैसा आयलक, उ लोग खा गइलस तो ओकनी के कुछ खराबी होइबे ना कइलस। आई ज़्यादा चंदा दे दी तो इनका देहिया में का सरस्वती जी वास कर लेन का हैं? ओए लोग कहेला ज्यादा दान पुण्य कइला से घर में बढ़ंती होखेला। तोहरा खातिर ई दुनिया में सबसे बड़का धन कौन चीज है? ई दुनिया में सबसे बड़का धन हमरा ला हमर राजा, हमर सुगना, हमर बेटा हो। तो जा एकरो को कोनो जोगी के दान कर द, ई घर में अपने बढ़ंती होए लगी। करम 75 को बात देखो चंदा देवे के कल लास्ट डेट हो, कितना ढिलाई सी पतले बड़ी देवे के, ये कुछ 2500 दे दे हैं। और स्कूल कितना लागू कैले बा? स्कूलों में तो 500 रख ले बा। सुन ले लो, जहाँ 500 लगा था वहाँ 2500 दिहन। टाटा बिरला के बेटा बना था। का भइल हो तोहनी दोनों के अपना सुपुत्र के काहे कबूतर ऐसा देखत तरह? तोहनी दोनों देखत तो ऐसे बड़ा हमके कि बुझाता अपन शादी के वीडियो देखत तरह। पैसा मिली अपन खून के कमाई, पसीना के कमाई तोरा के दे दी, यहीं में फोकट में लुटावे के। इनफ इनफ इज इनफ, बहुत हो गए। का हरदम एगो रट लगावे हो? खून के कमाई है, पसीना के कमाई है। तो अपन खूनवा ब्लड बैंक में बेच के पैसा ले वाला का? बाप के नानू एंगे बोले के माइक तू चुप राज, एकदम चुप। पसीना के कमाई है ना, पसीनवा तो इतर में धरा के बेचाला का? लगवा चल जाला तब बुझाला कहवा के बोका लग गई बानी। का ही हौसले बड़े जे तब बिगाड़ के रखले बड़ी करे के। अरे वो का बिगड़ लगा? तारा स्कूल में कितना लइकन सब बा? 2000 के आसपास 2000 लइकन बा, तो 500 के हिसाब से 1 लाख रुपया भइल। इतना में तो पूरा नगर पालिका के सरस्वती पूजा हो जाई। महंगाई बढ़ गई बा। अरे महंगाई तो यही में बदनाम बा, बढ़ल तो तोहनी के मन बा। देना दी करे वो के बीसी के अमिताभ बच्चन बन के बैठल बन, खाली सवाल पर सवाल सवाल पर सवाल करत। काका एस्टिमेट रख ले बड़ी सरस्वती पूजा के? अरे एस्टिमेट के बातें मत पूछो। प्रसादी में बुनिया बा, केरा बा, कसार बा, लड्डू बा, लाल का मिठाई, उजर का मिठाई, तोरा ई हो गल काजू बा, किशमिश बा, बादाम बा, और आलू पनीर के सब्जी बा, पूरी बा। अरे रुक रुक, पूजा के एस्टिमेट हो कि पूजवा के शादी के एस्टिमेट हो?
इतने में माथा हिल गल। तो हनी के जमाना ऐसा थोड़े बा कि दूगो बुनिया खा लेत रहा दिन भर भजन गावत रहा। उतने थोड़े बा, टेंट आई, डीजे आई, लौंडा आई, आ चली भोजपुरी गीत बजी, बादाम दादा जला बादाम। बहुत बढ़िया। पूजा के नाम पर लौंडा बोलाव, अश्लील अश्लील भोजपुरी गीत बजाव। तो हनी ऐसा आदमी के चलते लोग आजकल अपन बेटी बहन के सरस्वती पूजा में नहीं जाए देत। बउआ सब निमट से सरस्वती पूजा मनैया सब। अब प्रसाद तनी अपना माइये लोग घर लेके आइए। आ वीडियो को चल लागल, कमेंट जरूर करिए। लगिन आ लालका बटा मनी से लौकता, झाड़ू से मारा चाहे चप्पल से मारा चाहे जूता से मारा, ओकरा के मारा जरूर। हां करे के कथि दिन कहला शेयर कर दे। लगिन है भाई नहीं के प्यार दे।